नमस्कार। वाह रे भोजपुरी और भोजपुरी के लोग। मने खेसारी लाल यादव इतना बड़हन गलती कर देले बाड़े सबसे ऊपर होके कि उनके केहू मार दी। हाँ, उहे भोजपुरी के गंदा कइले बाड़े। सिद्धू मूसेवाला के हत्या भइल, उ आदमी शोक व्यक्त करता अपन एगो पोस्ट का कह देलस, तू लोग ट्विटर पर लगल हगे। मतलब बुझात नइखे। हाँ, और हमके अच्छी तरह से पता बा कि उ के ह। हम कहल ना चाहेम। तू लोग का खेसारी लाल यादव के केहू भी कुछ बाल भी ना बाका कर सकेला, काहे कि ओकरा ऊपर भगवान के आशीर्वाद बा और पूरा जनता के आशीर्वाद बा। खेसारी लाल यादव ही भोजपुरी के बदनाम कइले बाड़े। और लोग का भजन गावेला। हाँ, और लोग के तो लोग का औकाते नइखे बोलला के के तो लोग के नाम तो होई ना। खेसारी लाल यादव गलत बोल द नाम हो जाई। शर्म करस रे, शर्म करसन। भोकत रह जीवसन कुछ ना होई। हाथी